जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में सबो झन के स्वागत है संगवारी हो। मैं हूँ अभी करोदा के राम मंदिर, जो कि अकेला हूँ संगवारी हो मैं, काबर कि मोर साथ आने वाला रहिस, लेकिन मैं नहीं आहूँ करोदा, लेकिन अकेला हूँ तो फिर ओतिक में राम मंदिर ला, मतलब हनुमान मंदिर देख रहे हूँ, लेकिन यहाँ बैठे हवा अकेला, आप मन देख सकता। तो मैं यहाँ आ गया हूँ पूजा वूजा करे, वो अंदर में फोन वोन, मतलब बोला जाए तो कि मतलब फोन, मतलब मोबाइल भगवान के सामने लाना है कि नहीं लाना है, ऐसे करके। तो फिर मैं आप मन ला अच्छा से नहीं दिखा पाए हूँ संगवारी हो। तो फिर अभी मैं बैठे हवा हूँ सब, मतलब जो है चरौदा के हनुमान मंदिर है ना, तो फिर ओती में हम सब मंदिर ला घूम रहे, मतलब ये जो चरौदा के मंदिर होला, काबर कि दो ठन हवे, एक तो राम मंदिर हवे इस साइड, नहीं, श्री लक्ष्मी नारायण मंदिर लिखा है इस साइड, और उस साइड हनुमान मंदिर है। तो फिर ओती में घूम के आ जाऊँ संगवारी हो। आप मन ला लगत है संगवारी हो कि मैं अकेला काबर आए हूँ ऐसे कइसे, तब फिर आप मन ला मैं बताऊँ नहीं, आप मन ला पता चल गया आज ब्लॉग में संगवारी हो कि मैं मंदिर ही काबर आए हूँ आज ऐसे करके। तो आज है 31 दिसंबर, जो कि लास्ट साल खत्म होने वाला है। तो नाना लइका मन के संगवारी हो, आप मन मेरे साथ है, मस्त है, मस्त क्यूट क्यूट। तो संगवारी हो, मैं बैठे हवा, तो फिर मस्त एकदम मन शांत टाइप के लगत है। तो फिर एकर कारण यहाँ काबर कि मोर मन बेचार रहिस हवय, मतलब कल परसों से संगवारी हो। तो फिर मैं अकेला एकर ही कारण आए हूँ कि मतलब खुद के साथ ही मिलना है सबर कारण। तो फिर अच्छा लगा संगवारी हो, भगवान के जगह में तो फिर अच्छा ही लगा। त संगवारी हो, एक दिन हनुमान मंदिर हरे, जो कि मेहा मन हवे सुगर के वीडियो में बना हवा, तेकर ले माफी चाहत हूँ संगवारी हो। त एक दिन लक्ष्मी नारायण भगवान के मंदिर हवे, त एती आप मन ला मैं देखात हूँ संगवारी हो। त फिर आगे जात हूँ मैं आगे, जेकर के ही सामने में संगवारी हो, आप मन दिखत हे पीला पीला, तो हरे तुलसी भगवान, जो कि हमन छत्तीसगढ़िया में तुलसी चौरा बोलथे, जेकर के फ्रंट में के सामने में हरे संगवारी हो यहाँ। तो फिर मैं अंदर आगे हरे हवा, मैं अलग अलग भगवान है, तो आप मन ला मैं देखात हूँ। तो मोर प्रसाद भी मिलिस हे, पहले मैं पूजा करे हूँ, काबर ऐसा में तो भगवान आप मन ला मैं देखात हूँ संगवारी हो, जो कि बहुत प्रकार के संगवारी हो एती भगवान है, जो कि संगवारी हो, जो कि अलग अलग देवी देवता विराजे हवे यहाँ। तो फिर आप मन भी आओ संगवारी हो यहाँ देखे बर, जो कि बहुत अच्छा हवे। ठीक है संगवारी हो, मैं काका के प्रणाम करे हूँ संगवारी हो। तो फिर ते हवे सब झन भगवान मन ह, देखिए अलग अलग हवे, मतलब अलग अलग टाइप, मतलब अलग अलग भगवान हवे विराजे हवे। देख सकथो हवे लक्ष्मी भगवान, अउ एती वो हवे, ठीक है, ये संगवारी हो। तो फिर वो साइड हवे, तो संगवारी हो इहाँ लक्ष्मी नारायण, तो फिर वही हरे। तो फिर और जो लक्ष्मी भगवान के अलग अलग रूप है ना संगवारी हो, तो फिर वही हरे, ठीक है संगवारी हो। फिर एमे एक ठन अउ दिस हवे, तो तो संगवारी हो, मैं अभी घर जात हूँ, मतलब घर, मतलब यहाँ से जात हूँ संगवारी हो मैं। अभी ठीक अंदर ले नहीं देखा पाऊँ संगवारी हो, कभी माफी चाहूँ। अभी जात हूँ यहाँ। तो संगवारी हो, मैं रोड क्रॉस करके आगे हवं, मतलब ऑटो में बैठ गया संगवारी हो। आप मन देख सकते हो कि ऑटो वाले भी ऑटो चलाथे और यहाँ बैठे हूँ आराम आराम से संगवारी हो। तो फिर मैं अकेला आ रहा हूँ मंदिर, आप मन देखे हो संगवारी हो। तो फिर भी अकेला एक रीज़न ये रहिस हवे कि सब जितना भी मोर अपना है, वो वहाँ एक टाइम तक शांति है, तो फिर कुछ टाइम तक, मतलब एक टाइम ऐसा आथे कि कोई साथ नहीं, तो फिर मोला ऐसे का फील होइस हवे कि फिर ना मैं अकेला ही आया हवा। मोर फ्रेंड पूछिस हवे कि अकेला जाबे कि कैसे करबे ऐसे करके, तो फिर हाँ मैं अकेला जाऊँ ऐसे करके, तो फिर मैं आगे रहा अकेला, तो फिर अच्छा लगे संगवारी हो। कुछ कुछ रास्ता हमला अकेला ही तय करना पड़थे संगवारी हो, तो ये तो सिर्फ मंदिर दिखे है। त संगवारी हो, मैं ह आ गे हवं मंदिर से, आप मन ला देखाए हूँ। तभी मैं कॉलेज में बैठे हवं संगवारी हो, ऑटो भी ला हवं, आप मन देखे हो संगवारी हो। तो फिर अभी मैं कॉलेज में हूँ, मोर पलटन मन आवत हवे, कहाँ है नहीं पता। त संगवारी हो, मोर मंदिर जाए के जो प्लान है, वो ह कैंसिल होत होत, कैंसिल तो हो ही रहिस हवे, लेकिन मोर मन रहिस हवे, तो फिर मैं अकेला चल दे हूँ संगवारी हो। तो फिर आ भी गया, लेकिन बहुत अच्छा लगिस हवय गे हों त, काबर के बहुत दिन के मन रहिस हे, अउ हनुमान मतलब तो बहुत ज़्यादा ही ना। तो हाँ, तो मैं संगवारी हो देखन आगे का करथे संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में। अउ ए मेर रख के देखथों संगवारी हो, कैसे दिखत हे, मतलब ऐसे कुछ दिखत मंदिर ह, बाकी तो ऐसे ही है। आवत हे सब झन, आप मन ल देखात। मोर संगवारी मन आत हे तो देखात हन ओकर मन के रिएक्शन ला। अभी तो आवत हे एक झन पलटू रे। हैप्पी बर्थडे मोर जान। Thank you. Many, many, many returns of the day. धन्यवाद दिल से। अब मस्त, तहूँ मस्त चमकत हे। भगवान तोला हमेशा खुश रखे। जरूर। गाइस, आज मोर संगवारी के birthday, very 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 happy. अउ एक झन आत हवे, ओकरो बर्थडे आज, त हमन आज मिले बर। Happy birthday. सब झन एक एक के आत हे। आज ना संगवारी हो, तीन झन के बर्थडे हे, एक मोर अउ एक ए संगवारी के, तुलसी देवी के। अउ एक झन आत हे देविका नाम के, तो तीन झन हमर ग्रुप में ना तीन झन के बर्थडे संगवारी हो, तो फिर आप मन ला मैं दिखात हूँ। Happy birthday baby. Thank you. Same to you, चलो। संगवारी हो, एकर हरे बर्थडे आज। हमन के मतलब तीन झन के बर्थडे आज ये दे। एक में पहली कोन पैदा होइसे, पहली पैदा होइसे, ओकर बाद होइसे, अब सबले छोटे हरे संगवारी हो। एला आज के साल लगिसे? 21 साल लगे। 21, अब एला मोला 20। अब मोला 19। Thank you दोस्त। हैप्पी बर्थडे दोस्त। धन्यवाद दोस्त। ये तेरा चालू है क्या रे? हाँ, चालू, व्लॉग चालू है। इसी में बोलती हूँ ना रे। हाँ। Happy birthday. Thank you, thank you. सारे बोलो हैप्पी बर्थडे, जोर से बोलो हैप्पी बर्थडे। चलो, तो जोर से चिल्लाना चाहिए रे। मोर माँ। चल। Let's go baby, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। त संगवारी हो, बने रहो व्लॉग में, कहाँ लेगथे मन हा, त देखथन। आवन। हाँ, आज हमन हा तनु बर, देविका बर अउ तुलसी बर बर्थडे सरप्राइज करे हन संगवारी हो। त देखथन कैसे लगही, आप मन कमेंट करके जरूर बताहू। कमेंट करना बिल्कुल नहीं भूलना है, ठीक है? कमेंट लाइक नहीं रुकना चाहिए संगवारी हो, अतना मेहनत करत हन। अउ सब्सक्राइब तो जरूर करू संगवारी हो। सब्सक्राइब तो जरूर करना है, ठीक है? बिना सब्सक्राइब के बनबे नहीं करे है ना। अउ मोर अभी ना जे जिगरी यार मन ह नहीं दिखत हवे, एमन सब कॉलेज वाले फ्रेंड हवे। अउ वो दू एक झन तो नहीं दिखत, भुनू हा। हाँ। निकनेम भुनू हरे, जेकर नाम है भुनेश्वरी। भुनेश्वरी। अउ ओला जेकर छट्ठी में हमन गे रहे हन, याद है? वही है। अउ ये, अउ आज वो संगवारी मन हा। संगवारी मन आत हे, मिले जुले के तैयारी चलत हे, birthday wishing. Thank you. Thank you. भुनू कहाँ है? सब झन एक एक करके थोड़ा थोड़ा करके मिलत हे। तो चल ना यार, भुनू भुनू, हमू मन तो संगवारी हरन का, बिना भुनू काम नहीं चले का? बिना भुनू काम नहीं चले। ओकर बिना काम नहीं चले। सब चलही। नहीं चले। गद्दारी है हमर मन के साथ, गद्दारी। सारे बोलो। मिलकर बोलो। हैप्पी बर्थडे तन्नू। अब तुलसी के रे। तुलसी के रे। हैप्पी बर्थडे तन्नू, तुलसी देविका। संगवारी हो, आज ना फूल ना परी मन निकले हवे, ऐसे लगथे धूप में रेंग रेंग के करिया दी, ऐसे के धूप में करिया दी संगवारी हो, एमन पूरा। संगवारी हो, बड़ भयंकर वाला धूप है। हाँ, ये हालत देखो गाइस, यहाँ पे एला ब्यूटी बहुत चिंता रे भाई साहब। ये मत चिल्ला, स्कार्फ लगा। समझ रहे हो? संगवारी हो, मोर जहाँ संगवारी नहीं दिखत, कोन जगह गंवा गे ते हा, त पता नहीं कोन जगह मिले तेला। हवे इसे कहाँ आगे में, त आप मन देखात हूँ मैं आगे में। त संगवारी हो, हमन मुड़ी काला ढाक के जात हन, धूप से बचते हुए। अउ सब झन पीछू में हवे, वही पे रेंगत हे। ए, देख। हाँ, संगवारी मन जावत हे, दिखत हे। देखी संगवारी हो तुमन ला। हम सबले आगू म हवन। अब पता नहीं कितना दूर तक के रास्ता हे तेला। त लंबा दूर हम लोग सफर करे जाएगी बहुत ज्यादा। अब हमन अब्बड़ झन हवन संगवारी हो, यही रेंगत रेंगत आथे। ठीक है, तभी देखथन, लेकिन मोला एकदम दम से भूख लागत हे, मैं कुछ खा लूँ। ले रे, हमन खवाबो रे, काबर टेंशन लेथस? ए, संगवारी हो, मैं मंदिर जाओ जगह से ना, कुछ खा के नहीं आया हवा, तो फिर अभी ना 12:30 हो गए ना रे, 12:30 हो गए, तो मोर वहाँ ना पेट में ना मोर घर के मुसवा मन कूदा एकदम, कूदा भर एक दिन कूदी तक का हो गया। अरे भाई, बर्थडे ना थोड़ा, बर्थडे पर हम तो नहीं रहे संगवारी हो, नहीं माफ कर पेट। संगवारी हो, ये हरे मोर फर्स्ट व्लॉग, तो सेकंड व्लॉग ला आप मन जरूर देखो संगवारी हो।